पणजे वनभवनाचे उक्तावण मुखेलमंत्री दोतोर प्रमोद सावंत हांच्या हस्तुकी जालें। ह्या सुवाळ्याक गोंय साधन सुविधा महामंडळाचे उपाध्यक्ष जोशुआ डिसोजा, मुखेल सचिव परिमल राय, पणजे महापालिकेचे महापौर उदय मडकयकर आनी हेर मानेस हजर आशिल्ले। आरडेक्स गोवा ब्युरो रिपोर्ट। सलमान कार्ड आपके निरीक्षण के लिए तैयार है श्रीमान। पळयात तुम्ही आणि तितून केल्ले पेंटिंग्स आणि बाकीचे सगळे यूज फ्रॉम द फॉरेस्ट मटेरियल यूज करूनय बी बऱ्योचश्यो गजाली केल्या। ताका लागून हांव आमचे GSIDC टोटल 3270 प्लॉट एरिया, कंस्ट्रक्टेड एरिया is 5283 square meter, which is in constructed area and which is consisting of the ground plus 3 floors. तातूर ग्राउंड फ्लोराचे म्हणजे प्लस 2 हय, बट which is in पार्किंग एरिया आणि ताज्या उपरांत बाकीचे सगळे ऑलमोस्ट फॉरेस्ट डिपार्टमेंटाची सगळी ऑफिसीस जी की जुंता हाऊस आणि गोमंतक मराठा समाज हॉलात आसा तितकी ऑफिसीस हांगा शिफ्ट जातली। टोटल कॉस्ट ऑफ द बिल्डिंग इज 18.50 crores हे स्पेंड करून जो कन्सल्टंट जो आशिल्लो UCJ आर्किटेक्ट एंड एनवायरनमेंट फ्रॉम मुंबई, हाजो civil contractor is a Decor Home Private Limited from Mumbai. Second, interior and furniture contractor is a TS Mistry Goa. Additional interacting panels and video conferencing is in Pro Imaging Technology Goa. हे जे consultant आशिल्ले या प्रोजेक्टाचे या बिल्डिंगेक आमी गोवा वन भवन अशा पद्धतीचे नाव सुचयला, कारण गोयच्या सगळ्या वन अधिकाऱ्यांचे म्हणजे जे फॉरेस्ट ऑफिसर्स पासून फॉरेस्ट गार्ड पर्यंत हांच्या खातीर स्वताचे आपले घर आसचे, ताका आमी म्हणटा ऑफिस आसचे।